देखो हाँ। मजा देता ना। हाँ अभी तक से जानू अइलन ना कितना अच्छा बा न मौका है कि माई गोल भी आया 10 दिन खातिर गाँव में। कितना हमारा एकदम सुतार मिला था मिले खातिर घरे में मिले तो नहीं आना तो बहरी जाके पड़त रहे तो कबो खरियानी में तो कबो चुल्हानी में तो कबो जंगल झाड़ में भूसा में। अब तनी ठीक बाते 5-6 दिन से मिलो तनी घर में का अभी आओ 5 दिन बचल बा मजा मारे खूब एकदम जान अइलन ना अभी तक ले का करत हम मोबाइलवा माई लेके चल न गइल बिया कहीं के टाइम से आ जाइनी का करत बहुत मन करता हूँ के देखे खातिर बेस्तबरी से इंतजार करत तनी खटिया पे बिछा के बहरी हुआ और के जन कब भइया कौन चाट बेचता रे जी में पानी चाहिए लगे चाट खइले खातिर अच्छा जाना हो तो ना उनकर से कम चाट लेके आवा अब कोनो का डर बाते यार बताओ माई नइखे न एकदम सुतार बाते हमरा मिले खातिर ऐसे भी 5 दिन हो गइल बा 5 दिन बाकी बाते सोचते न सब दिन के मजा 10 दिन में मार ली फिर ऐसा मौका मिले कि ना मिले के जानता का बाकी कुछ भी कहो परसों इतना मजा ही रहना जान में का बताई हम कालू बड़ी मजा ही रहे आज कितना बेताब बानी एकदम मिले खातिर देव उठा था हमार के कब होइन तो हम पंजरी उनकर गले धरम भर अकवारी कितना उनकर से प्यार करी ना हमरा खुद अपना आप के भी भरोसा ना होला ना कंट्रोल होला उनकर के देख के कहीं ना खूब प्यार करो जी भर के प्यार करो हमरा से कल कितना तू प्यार करे कहेलू करे के हमरा तेरा प्यार से मन ना भरला हमारे कहला ना हमारे भरबे ना करला देखो उनकर अभी तक से देखो लगा था कि कतन देरी लगा तो ना आते नहीं खन चल ना इबरा माल तो बोलैले भी भेंट करे के जाइम न तो पहले उनकर चुमा ले देखो कितना दिन के बाद बोलैले बिया हमरा के बोलैले बिया तो बाकी भेंट तो करबे करम बाकी डर तो बढ़बे करबा ओकर माई बाबू से बाकी छोड़म ना ही बहुत दिन के बाद मियाज हमारो पनियाइल रहता इबार जीवन ना कहे के न जीवन कहम ये माल देख एगो चुमा दे ओकर बाद में कहूँ कि तंकी खोला नीचे के तब कहूँ ऊपर के तंकी खोला कम ना मजा दी ऐसे थोड़े तो कहीं कि काहे फोन करत या बार बार फोन लगावत रहे हम कहीं का बात बा भेंटे करे के बोलावत या ठीक बा ये बात मुंड हमारो बनले बा आ उनको बनले बा पता चलिए जे ये बरा कि ओकरा में कितना जोश बा हमारा में कितना जोश बा ये मजनुआ के छोट मत जानिए देखई का छोट मारी ना तो एकदम छाका से चौका हिलावे ला का चलो जान से पहले भेंट करे ये मत ये घरवा हो ना हाथों से नहीं लइको पे ना डर लागला ना साला देख लिया साला पीछे लग जाला हो राइट जान अरे मजनुआ आइल बा देखो हो लोग कते नहीं थे अरे तो बहन के हितावा खोल दे तार बहन के डीजे बजाओ ना खोलू का जल्दी जान जल्दी देख लेना ना हाँ ठीक बात चलो जल्दी केवड़िया दे दो कोई आ जी ना छोड़ा ना कोई तो नहीं माई है नहीं के घर में तू इतना लेट काहे कर दिला ना लेट काहे कर दो जानते हो कि आवे में देरी ना होला अच्छा कोई बात ना करे जाते हरे वेट करते रहे ये चप्पलवा चुरा दी अरे ओ सिका चप्पल से क्या मतलब है कोई बात थोड़ी ना आवा ना जे खटी हुआ पे बे चलो घरवा में ठीक बा के खटी बा पका चलो ठीक है बा चलो आओ मरे तम तो बिस्तारा दम बढ़िया से लगा दे हो जा अच्छा आज तक ये की का माई के हो माई से कम मतलब खाली माई कइले बार तुझसे आगे सुना बोला ना बोला ना यार मत सुन ना आओ तू इतना खकवाई रहती है हमारा से जैसे तू ही खकवाई ना कुआ तू बैठा अभी वो रोमांटिक होई अभी तब बैठ के बात करे कोई जान जाने की तारा सब खाना दिन लाग हमारा तो हम मैं तो क्या कर लो जा दे
वो तारा से मुझे ज्यादा प्यार करी को हम इतना प्यार करी ना तारा से और की ना होई कितना प्यार करी जान शर्ट वो खोलो ना हां शर्ट है कोई देखो ये बार होई ना जान होई ना पक्का ना और देखो वही मुंड में आइबे कलिंग जा देखो बोलाइले भाई उतना मेहनत से अब हम उतना मेहनत से आई नहीं कि हाली हाली ये तो पहन नहीं चलो अयो खोल दे बटन ही हो बहुत बोल तार देखो ती ना तब वहां मतलब कितना मन करता ना कि खाली मार दी चौका के छक्का चल जावे कर के चार मार दी क्या करे हां मार दी कैसे वे छक्का फुटबॉल खेले बड़ा जा फुटबॉल लेना तो वही चल हटा लो इनका पर केयर कर दे ना और हिंदू बना देखो हाँ मजा देता ना हाँ अरे माई माई आ गई माई अरे का माई तू जल्दी रुका जल्दी माई आ गई माई आ गई क्या मर्जी जल्दी रुका जा के नाम दे हम काहे रुका हमरा से मतलब के माई तू कहां पीछे जात रहा हम काने भागी भाग जाए तो माई रे मैं हम केने जाई हमर प्यार करने के बोल सुना ना ये जा बैठा ना बैठा सुना तारा के करे से तो देता नहीं हिलिया मत अरे और कल कारे खारावा में ऐसी रही है तो पर जान बचाए के बात ऐसी रही है अरे का भइले काहे इतना हां फटड़ी ना भाई कपड़ा खोल के सुता रही ना नाइटी पहन के नाइटी पर नतला तोरा गर्मी देसता गर्मी की नदी ना भाई तू आज ही आ गेली अरे 5 दिन हो गए तो कम बा मामा ले कॉलेज कम जाता नहीं सियान समझते गोलाई की छोड़ के अकेले घर आइल बनी और मन नहीं खेला ठीक करनी है कि 10 दिन रह लेकिन मन ना लागल तोरा बिना का करी ये 5 दिन पे आ गनी चल भाई घर में चल अरे घर में काहे हो जे पानी ले आगा ना भाई चल ना घर में माई लाइन में पंखा चलता चल अरे ना हम आगा के हवा खा भेजे पंखा के हवा मस्त में चल माई घर में घर में हम जाइबे ना तो का बेचोनी चिकन लगे कहत घर में चल कुछ घर में आके के ताज महल बनल बोल देखे खातिर बोलत ए जा लेके पानी अच्छा दे झुलवा दे माई का रे आ होय बकरी के बचन आइ जे का के तो पलिया होय जा जब नहीं के तब के बचनिया हिया तो देना ते आइ जे का के तो पलिया आई खाचिया लेके चले लग कोई बात नहीं चल ना भाई भाई चल जी अपने आप चल अरे उना रे अंसिया जय हट ता हरा का भइलो हो कोजी बचन बोलू तब बदल बोलू है हमको जरा के ले कुछ ना कोले हनी हां हमको है ना भाई तो हरा का आए भाई ये घर में रहा ना कुछ बड़ा कर करता हम आवत धो हमारे कुछ गलती नहीं के अरे ते ई का कोइले बड़े रे अरे नते बेटे कौन के कहवे रे हमको कुछ कोई के नहीं जाना तब कोई के न कजन तो घर में आके कहत लो मैं इसलिए बकरी के बच्चा नहीं है बच्चा नहीं है तो पहले बनी हां मार लगे मारे माई मर लगी तर माई के का करे हो का करे हो भाई छोड़ दे छोड़ दे भाई छोड़ दे खतड़ू गलती हो गई भाई माफ कर दे कान धर आज के बाद ऐसा काम ना करबी ओहो तो नहीं जो जल्दी पानी का भाग बाप रे बाप ठीक आदमी कहे रहे आजकल के जुग जमाने माई के घाव नहीं खेलत हमारा घाव लगल कि जुग जमाना ये कहल जाला उ 10 दिन रहती तो लगत ना कि बियाह क के चल गिर तो ना संगे माई पानी ले पी पी ले ई बता कि तोरा पर घर छोड़ के गइल तो तू घर में आग लगावत रहली हो गांव घर टोला मारे सब कहले कि फलाना कहले कि बड़ी बढ़िया है आ ते तो घर ही में आग लगावत रही रे हम तो जानते हैं कि बहुत बढ़िया बड़ी नीमन धक मर्द पड़ जी तर मुँह जानते नहीं खुद लंगटिन कहीं का जानते नहीं खूब आज ऐसा काम ना कर भी रे ना जल्दी भागी चल भाग तोरा हम 1 मिनट देखल पसंद नहीं कि कथा दे जगह का ले भाई लाज निकल लागत
इतना मारा 70 भी है एकदम दोनों के तना की मारनी है लेकिन मारला के देह में डर लज नहीं के ऊ न रखले बड़ान कहिए कहनी कि बियाह शादी कर दो कौनो खोज के कैसनो के घर है कम से कम इज्जतिया तो बचा रही अब देखा तारा इज्जतिया पर कितना छापा मारते तार माई जाना तो नहीं खत हमें दम अंसिया गइल बनी एकरा से